अब सांझ हो गई, खाऊं के मांगत नहीं, कौनो ना दिले ऐसन, कौन से एगो सुखलो रोटी ना दिले ऐसन, कहीं के बस कुछ होई तो दे दे जाके खा ले। चाउर लिया के दे देते रहे ऐसन, मेरा नु आटा दे दिल ऐसन। दुकानियों पर गल के अभी 5 रुपया के एगो बिस्कुट हो दे दो, 3 रुपया वाला, उहो ना दिले ह। आलू उठा के 4 गो दे दिले ह। अरे वाह, ई दिमाग में काहे ना हमरा आइडिया आइल ह। है आइल ना तो अब आ गइल। आलू बटले बा आ चाउर बटले बा आ आटा मिलिए गइल बा। आई गोइठा उठा ले तनी आ ले जाके आ जहाँ रहब तहाँ लिट्टी आ चोखा बनाइब, आराम से खाइब, सुत जाइब। कौन नहीं खसन ना ना तो देखिए सन तो कैसे भीख मंगिनिया गोइठा उठावतिया। उठावे का धीरे से चोरा ले तनी। अब पेट के कारण कोई चीज करे पर आदमी मजबूर हो जालन। ई गोबर साथी हो। खाना खाना तो बा देखे एगो तुहार मोलिया में। अरे अरे ई क्या करतलू हो? आई आई गोइठावा उलट पलट करतलू, सुखवावा तलू का तू? कीड़ा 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 घुसरला। हां वे देखत रही। चला हम घरवा में कीड़ा बा, मार देबू ना डर बहुत लगेला। बड़े चका बा गहवा ना। चला त हम कीड़ा ले डर लगेला। अरे हई गोइठा भरले बालू हम हो। ई क्या करतलू हो? है कुछ ना। देखा एने ओने मत घुमा, हई गोइठा निकाल के जी बिगत जल्दी। गोइठा तो चाहू तारा लाज शरम नहीं लगत, गोइठा चलावतलू आय। ए जल्दी हम चोरी ना हनी। अरे बाबा सहुआइन जी बा, कितना तू सहुआइन बड़ू मालूम नहीं खे? गोइठा धले तलू झोरा में, कहतलू कि हई बताओ भीख मांगला झोरा में गोइठा बा। हौ 2 गो चिपरी निकलू है, क गो चिपरी भरला तू कोनो ठीक ना रहत हार आय। हम चोरी ना हनी। चोरी ना हो, भीख मांगी ना नी। भीख मांगी ना हो हां त दोनों काम कइल चाहतलू ना। चोर रहती ना हाँ। तो मार देती। आखिया खो बाबू का ओनिए कर अंगुरिया ना, तोर अंगुरिया नहीं कुछ ना। तो बताओ अब अंगुरी कितना आखियो हमारे गोले भीतर मार मार हम राजा हो जी थी। दोनों काम कइल चाहतलू, चोरियो या भीखो मांगल ना तो करोड़पति न हो जीबू। तोहरा नहीं दुनिया में कोई रहबे ना करी। जाए दो के कहां से आइल रे। आई सुना आ का करबू गोइठा हो? आई हां जोरे के का जोरे के? आग आग जोरे के बात कोई ले मांग के न ले जाए के चाहिए। आब आधा तू ले ला, आधा हम ले तनी, हम हो चोरे समझिया। हाय हां अच्छा ले ताली दे ताली। अब जो चोर चोरोगे नहीं जात हम चोर ना होई, हम ईमानदार होई, लेकिन तहार दुख देख के कहने की जाए तो तू 4 गो ला, हम आइल बनी लिट्टी चोखा लगावे के बड़ा मन करता है। मंगनी एक दिन हो तो सरवा ना देलस गोइठा, कहता न के गोइठा दिए बड़ा मेहनत पड़ेला, खांचे में, पाथे में, उलाटे में, सुखवावे में। जाए दो भाई हमारे झोरी में आटा में गर्दा पड़ल है ना। चला उसे सना चलनी ले चाल ली। हां ना इके चलनी नहीं के एही में कोर से अपना लुगा उगा के छाल ले। ठीक है बा, चलिए कोनो दिक्कत नहीं है। बड़ी जोर से भूख लागल बा। तारा घरे खाना बा? खाना नहीं के हमारा घरे बा, हमरो डर लागत सर पहिले आ मत जाए, बहुत खचड़ हुए उ। सच चुराही आइल बड़ा? गोई हां हो त तू का मजाक करतनी। हम मांगले रही कोई दिन त ना देत रहे, ते ऐसे कन्हे ना लिट्टी चोखा खाए के मन करता, कन्हे चल सरऊ कहीं गइल हो घूमे आ उठा के ले चलो। होने चोरा के जाके बैठ के बतियाल जी ना तो कोई ना शक करी। आई जा चोरा के बतियाल जी ना तो पिटा चल जाई। इहो बा ठीक हो, तू वही में हमरो गोइठा में कस ल ओहरिया निकाल ही बाधा। हे मां हां ना फट जाई। अरे ना फाटी हो, बड़ा बढ़िया तुहार बाटे। केतना दिन भर में मांग ले बेलू हो। अरे सरवा मो छोड़ आई, देखो तलू परेशान कर लगल तो मार के खावे जा। है मच्छर खाए वाला हम हई। आए मच्छर ना खाला? मच्छर ना खाई जाला, मच्छरी खाई जाला। सुना सर दे दो ना दो। रुको देख तक लेबे दना, त अगर आज गोइठा वाला न तो फिर बवाल हो जाई। ए तो दोनों आदमी संगे संगे पकड़ा जाई। दो ले ले ला हे दो। हम तारा के देब, हम अपना के न ले सरियाईब, तोहरा के हम काहे के देबे जाई? सरिया गिन के हिसाब से एक जगो हम लेब त एगो तू अरे ले। हां 1 2
हम अपन गिनत तू जा हुने अपन गिन गिनती ना आवेला ना आवेला तो हम क्या करी हम अपन के गिन के लेके जा तनी गाँव में हाला कर देब कि हाँ एगो भिख मंगी रही वे चोरावत रहे गोईठा 3 4 5 हम अपना के ले तनी तो हारा के ना तू अपन जा हुने गिन साइड में 6 काहे के चोरावत रहो 6 का 6 सरिया न हो काहे गोईठा गिनत रही जा कहते न गोईठा गिन द ले जी हां के गला से ले कते हई हमारे के तो कल बू अपन चोरावत रहलु गोईठा चोरावत रही हम ना छुत रही का करते ले गिनती का करते ले ई चोरावत रहन ये कहते न गिन के 10 गो के काम झूठ बोलबा ए देखा अंगुरी मत दिखाव सच कहत अरे मेरे तहार कसम हमरो को मुई बे अभी कल तू मांगे आइले है तोरा ना देनी के चोरा तोरे का ना ई चोरावत रही हम देख लेनी ना तो कहते कि भैया देखा ना नहीं हम के करे देख ले आटा ले ले बाली चाउर ले ले बाली कटोरा ले ले बाली भीख मांगत रही कहू कुछ चोरैले बा देखा गर्दा नहीं खेला गलो मां ना लगल भाई को निकला बा मिली भगत बड़ा सका रे एक रूप दूसरा तक चोरी लेके ले का कहां चोरी लेके आनी है चोरी नानी चोरावे के रही तो काले ला लेके भागी रहती मैं गोईठा तोहार भगवान के लिए दे दी ले बाली क्या करते ले दी है आटा ले ले बाड़ी कहते न कि लिट्टी चोखा लगाई आलूओ मिलल बा बैगनो मिलल बा लमका आ गुटा मटरो मिलल बा पहले कानी के मिल गोल का मिलला कब न होई बैगने ना होई तू इतना बारे में कैसे जान गेले का मिलल बा देखो नहीं हम देख ल तू होने के विश्वास ले तू अभी बता कदम के ले जा लिट्टी बना के खोइया हां कहनी हां ना हम पकड़ लेनी है के ई फ्रंटे पर एकदम चुरावत रही देख लेनी हो सोही में तोर कसम तू मर्जी बे हम झूठ बोलम तो तू ही तो मर के तोर दुश्मन मारे रे अरे ससुरा तू न मर भी हम झूठ बोलम तो ए तबे न हमको गोईठा मिली आ देखा कदस ना आ मजाक कनी हां मारा जूता निकाल के दोनों लोग के बुद्धि हरियर हो जाई देखा पहले देखा ठीक से देखा चोरी लेके न गौ रे एक को नहीं तेरा बगली में रे आ सरवर आलू है चोरा ले भर ले बस तो हां तू तो कहला कि काल मांगा तेरा चोरा तो राती का एको गायब भइल देख ले तनी जान जिए सो हम भी का जान दिया सो हम नहीं छुई न गोईठा हमरा के सुनता दे दम के लिट्टी बना देख ला बिगुरो वाली दे दा हां ये ना तो दे दे तो अब मांगे चल पहले घरे आके नो सारा बा बहुत खचड़ कोई के ना दे भागो, सकेला भागो, भाग। एगो गोईठा कोई के ना देबेला जा ना बड़ा खिसिया तड़ू हम तो अरे मदद कर देनी तू औरी हमरे पर खिसिया ये तो काम करते रे का हम करतनी हम का कहनी हम लड़की देख के गोठा गिनवा के बेचे तो देते रे ओकरा के अरे ना मर दे ओ चुरावत रहे हमरो मन करते दे दे 10 गो चिपरिया नहीं मारे कान पे सुने जी भाग पैसा लेके दे चल क रुपया एगो चिपरी क रुपया रुपया के 10 को दे दे आ चारा 10 गो चिपरी उतना में कोयला हम लिए के छड़ पर अपन भाग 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 निकल फूक देव जर जी तो हर गोईठा नहीं खजाना तो बाप रे बाप गोईठा खातिर हे तारा आग बबूला हो जाता खिसिया के का भगवान भीख मांगिन के कहीं गुजारा नहीं के भीखो मांगे जा ना भगलू हटा खटा जवान पला माने बाड़ू भीख मांग के खाता उतर लाज नहीं खेला गत कोई के चूल्हा चौका करबू तब भोजन मिली पैसों मिली जांगर चोरा हम का कहीं कि लाचार बेवस बानी अयो दादा अयो सन काय हरी ये हम सीधा सीधा चुपचाप अस्थिर खड़ा न हो जाइब ऊ आइल तो कहता कि आधा आधा चोरी के करे हमू आइल बनी आ हमारा पर बोझाता कितना चढ़ा करल ह चलाक तू बड़ा तक हम तारा के बुड़बा के बनी गाँव गाँव भीख मांगतनी आ बटोरतनी हमनी के एगो गेम ह गैंग वो टीम बावन इकट्ठा जब पैसा बटोराला न तो पूरा बोड़िया भर जाला ओजे जाइब ओजे बढ़िया से खाइल पियल जी तब न भीख मांगब हम तो जनी कि चल दूर दूर देहात में जाइब तो चाउर पूरा मिली तो बेच के रुपया लेके जाइब एक से बढ़िया शहरिए न बा दुकानी पे मांगता तो फल फूल मिठाई समोसा सब कुछ मिलता रोटी खातिर तरफ से जाता गोईठा चोरी करे के पड़ जाता चले दो